पहली बार देखे मालगाड़ी नजदीक से। ओ, कतका लंबा कतार, देखो, ऐसे भी देख सकत हो आप मन, पीछे से रुका के, ठीक है। तो संगवारी हो, अभी अपन देखे हो, एक खाली मालगाड़ी है, ये देखा तो बागबाहरा के रेलवे स्टेशन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी। संगवारी हो, अभी ग्राउंड हो संगवारी, 9, 9:30 हो चुके हैं संगवारी हो। और आज के डेट संगवारी 15 अक्टूबर। अब मैं हवों बागबाहरा सिटी में, यहाँ स्वास्थ्य केंद्र है बागबाहरा के, तो यहाँ मैं आए हूँ, पहले ब्लॉग मोर देख के आए हो, मोर दीदी जगह आए रहे, तबीयत ठीक नहीं रहिस ओकर, तो यहाँ हॉस्पिटल में है, तो कुछ कारणवश कुछ लागत रहिस हे, तो अभी एक आध दो दिन और रही, तो हम डिस्चार्ज होही, तो ओकर मैं भी घर जहाँ, दीदी भी छोड़ना है, ठीक है। तो चलो यहाँ हवा तो कुछ आप मन ला नज़ारा बता देता हूँ। अभी दीदी ना तबीयत ठीक है, नॉर्मल है। तो यहाँ पास में ही पड़थे बागबाहरा, नज़दीक में हो, ये जगह रेलवे स्टेशन है बागबाहरा के, ठीक है, बागबाहरा सिटी के। तो चलथन और वहाँ आप मन ला बागबाहरा सिटी के रेलवे स्टेशन बताथन का है कैसे तेला। तो संगवारी हो, अभी मैं बागबाहरा रेलवे स्टेशन में बैठे हूँ। तो यहाँ अभी एक ठो ट्रेन आ गया, अभी बैठे रहे हैं जगह, ठीक है, अस्पताल से थोड़ा यहाँ आए रहे हूँ। अभी मालगाड़ी आत हे, आप मन देख सकत हे, एदे बीचों बीच में जात हे अभी, वो दे। पहली बार देखे मालगाड़ी नजदीक से। ओ, कतका लंबा कतार, देखो ना, एती भी देख सकत हो आप मन, कुछ इस प्रकार से, ठीक है। कतका लंबा देखत हो आप मन, बहुत लंबा। तो संगवारी, अभी अपन देखे हो, एक खाली मालगाड़ी है, ये देखा तो बागबाहरा के रेलवे स्टेशन। तो अभी फिलहाल रुक गए यहाँ, शायद अब कोन जानी यहाँ भर्ती होही, कहाँ होही पता नहीं, बाकी भी फिलहाल रुक गए यहाँ रेलवे स्टेशन। देखा, बहुत टाइम बाद में रेलवे स्टेशन आए हूँ और देखे हूँ, या तो देखे बर नहीं मिले। तो चलो, बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, अभी मैं ऊपर चढ़ गई हूँ रेलवे स्टेशन के हे जे जगह, तो ये जगह ऊपर चढ़े के भी बगले बगल जाए के रास्ता आप मन देख सकत हो यहाँ से भी, ठीक है। तो यहाँ के कुछ नज़ारा बतात हूँ आप मन ला, चलो देखत रहो। संगवारी, यहाँ पर खतरा लिखे गए हे, खतरा 25,000, 2500, 25,000 वोल्टेज के खतरा, डेंजर, ठीक है। और यहाँ से देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से रास्ता है। ये वाला रास्ता जाथे रायपुर, ठीक है, रायपुर, महासमुंद, दुर्ग, भिलाई, ये साइड जाथे। और एती देख सकत हा, ये वाला जाथे उड़ीसा, ये वाला जाथे, ये रास्ता है उड़ीसा। कुछ इस प्रकार से नज़ारा है ये रेलवे फाटक के, ठीक है। यह रेलवे के गली है, ऊपर वाला सीन है, नीचे में रेलवे फाटक है और ऊपर में गली है। तो यहाँ से ये देखो, ये रास्ता है ये। तो संगवारी हो, आप मन देख सकत है, ये जगह स्टेशन टाइप के बागबाहरा 2 लिखा गया है जगह, ठीक है। ये जगह आदमी मन, यात्रीगण मन आके रुक सकत है और ये जगह चढ़ सकत है रेल में। अब ये वाला देख सकत है, ये 1 है, बागबाहरा सिटी साइड के। और एती सिटी चंडी हे जाथे, चंडी माता रास्ता ये, ठीक है। तो ये वाला कुछ इस प्रकार से है, अगर आप मन आत हा, तो ये जगह आप मन रुक सकत है। टिकट काउंटर भी है अंदर में, अभी बताहूँ जाहूँ तो आप मन ला, ठीक है। कुछ इस प्रकार से रेल फाटक है। और देखो यहाँ पर 1 लिखे गए, अभी बताए होते 2 लिखा गए ओ जगह, ये अलग साइड। और नीचे साइड के कुछ इस प्रकार से नज़ारा है। अभी रेल आइसे तो आप मन ला बताए हो, देख के आए छो भी कुछ इस प्रकार से। और यहाँ जगह मेन टिकट फाटक है, ठीक है, का लिखे गे हे, ठीक है। तो चलो अंदर बतात बतात चलथन अउ आप मन ला दिखाथन यहाँ के नज़ारा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे जगह प्रतीक्षालय वेटिंग हॉल है, और यहाँ पर टिकट काउंटर भी है। और ये रास्ता बर जाथन, देख सकत हो आप मन, टिकट खिड़की, बुकिंग काउंटर, यहाँ पर कुछ बैठे के व्यवस्था भी है। आए बाहर साइड है पार्किंग रूम, पार्किंग हॉल ना। हाँ, यहाँ पर एसबीआई के एटीएम भी है सुविधा, बाकी भी फिलहाल बंद है। तो ये देख सकत है बागबाहरा सिटी, बागबाहरा कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हो रेलवे फाटक, पहली बार बहुत बहुत दिन के बाद देखे हो, कभी उतना ज़्यादा रेलवे फाटक में आए नहीं रहे, कोई जगह भी नहीं रहे। तो आप मन ला जानकारी दे दें, बागबाहरा के रेलवे स्टेशन कैसे कुछ प्रकार से नज़ारा है। सुबह के टाइम में ज़्यादा भीड़ भड़ाका नहीं रहिस, खाली मस्त रहिस जगह। तो अच्छा से आप मन ला बता दे हूँ, काबर के मैं बागबाहरा आए हूँ अभी समय में, हम मोर दीदी सकत सिंह हॉस्पिटल में है, ठीक है। तो ओकरे बाहर है, तो अब एक आध दिन में छुट्टी होही तो हम जाबो, दीदी ले जाबो घर, ओकर बाद मोला भी घर जाहूँ। आए वीडियो कभू भी अपलोड हो जाही, पता नहीं, अगर पीछे होत रहिथे आप मन देखत हो, कभू भी देखत हो। तो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, मस्त अच्छा से दबा के। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।